प्रेम से बोल दुर्गा मैया की। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। हो गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। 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 प्रेम से बोल गजानन महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जाके, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते जल्दी आ जा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही तो नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ ऐसे, एला चपकना नहीं, एला बजाना हे अउ ओंठ चटके ते डोलाना हे, तब कथा म आनंद आही। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। तुमन कइसे बाइकाट होगा? तुमन ला नहीं भजना हे का? चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, अरे भगवान के दरबार में जे आगे, है नी, सब ओकर शरणागति हो जाथे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा, कहाँ ना वो? कई झन के एक जब से नहीं चले। एला छूटे रे कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। अब गईच ला बजाबो तभो नहीं बने, अउ गाबो अबगा तभो नहीं बने। ये दोनों काम हो, बानी से भगवान के नाम, अउ है ना, एमे ताली हो, तब कथा म आनंद हे। राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावन हारी। रामायण में लिखते हैं, संशय रूपी चिरई काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष हे, ये शरीर में निवास रथे ना, ओकर नाश होथे कहना हे। एकर सेती ताली बजाए जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब लोग भजन करना हे, मन आनंद हो जाए, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते, भोला निवास करते। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। सुंदर। कैलाश पर्वत में भोलेनाथ के निवास हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। एती ल देखना वो, अंते ल देखा। भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। राधे का नाम अनमोल हो, राधे राधे। राधे का नाम है अनमोल। अनमोल मोल राधे राधे। राधे का नाम अनमोल मोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल मोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल मोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल मोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में भोलेनाथ निवास करत हे। शिव जी निवास स्थान ला का कथे? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक लाश थोरे वो, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा, तो मर जाथे ते लाश कथे। अब एक ठन लाश ला देखबो नहीं, हृदय कांप जाथे। अब शिव जी के निवास स्थान में एक लाश नहीं, कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शिव जी बइठ गे, अउ ओकरे ऊपर बइठ के माला जाप करत हे। एकरे सेती ओला महाकाल कथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। शिव जी माला जाप करत हे, ओतके जुवार कैलाश में एक झन पहुंच गे। कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, आवन लागे भैया, आवन लागे भैया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे राम, आवन लागे रावण। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे रावण, आवन लागे रावण। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। रावण चले आत हे, शिव जी आंखी मूंदे हे, अब माला जाप करत हे, अइसने माला। हमरो गुरु जी दे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे हो, भगवान के नाम। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात मत धुकत रह, यूट्यूब चलत। अब महूं ला गरमा तो महूं धुकत रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ओमे कैमरा में कैच होथे त तोर धुकई कैच होही त घर के मन कही, "तुहीच ला गरमात रहिस का करे?" गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बर मेहनत करना पड़थे दाई ददा, श्रम। कइसे? अरे भाई, हमी मन मेहनत नइ करबो त भगवान के, है नी, कृपा कइसे होही? कोई भी काम करो, ओमे श्रम लगना जरूरी हे। बिना मेहनत के कोई चीज प्राप्त नइ हो। भजन करबे तहूं मेहनत, ताली बजाबे तब करम दिही, भोरहा मत। कइसे? साधु मन ला कहा हे, बइठे रहिथे, "हाव, चल तो करके बता।" है नी? हाँ, वो जतका जुवार ले बइठे, ततका जुवार ले ते बइठ के बता ना। हाँ, हमन सोचे अइसने, आप ही बइठे ल कबो ते नइ बइठ सका। अउ मन कई बरस ले तपस्या कर दिन, तब तो इतिहास में नाम अमर हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, रावण आगे ददा ऊपर, अउ प्रणाम करिस, "हर हर महादेव।" "आव, आव रावण, आव।" कइसे आगमन हो हे? कहे लगे, "महाराज, तोर आशीर्वाद से मैं त्रिलोक विजेता बन गेंव। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गेंव, लेकिन मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे गा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरना सब ले जरूरी हे ना, ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लेथे तेला मरना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे। शिव जी हंसे लगे, "अरे, सब पूजा करे ला आथे, ते मन जिए बर पूजा करे ला आथे, अब ते पूजा करे ला आथे, मरे बर पूछे ला आथे।" अइसे किहिस गा, जतका जल चघाथे ते मन सब जिए बर पूजा करत। हाँ, अभी शिव भक्ति बढ़ गे, पशुपतिनाथ के सब यात्रा करत हे। उहाँ पांच झन नइ रहय मंदिर में, तिहाँ 50 झन खुसरे रथे। है नी, एक ठन दिया नइ जले, तिहाँ दिया के मारे वो मंदिर नइ धरत हे, भगवान कसम का। हाँ, हमर रोज पूजा करइया ते मन, तुमन तो रोज करथो का, धर ले, तुही बर करो। कम से कम पांच सम्मार ल त करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लग गे, "अरे, ते त्रिलोक विजेता बन गे, अब ते सब पूजा करे ला, ते जिए बर पूजा करथे, अब ते मरे बर याचना करे ला हे।" कथे, "बता दे गा, मैं काकर हाथ में मरहूं तेला।" है नी, मरे के सब ला डर हे। अउ कतको बड़ प्रतापी हो जाय, ये लोक के नाम मृत्यु लोक। अब भगवान ही कहूं जाना पड़थे, त कहां मन अजर अमर रबो? कइसे? अभी अब्बड़ डर रहिसे, कोरोना आगे त आदमी ला, भाई से बांधे रहा है। हाँ, चेंदरा ल बांधबे तहन तोर हृदय बचा दिही। कइसे? वइसे टोपा लगा देबे तहन बांच जाबे। बड़े बड़े वरदान पाइन ते मन मर गे, त हमन बांचबो जी? कइसे? मास्क लगा देबे, सैनिटाइजर छींच देबे तहन मृत्यु वही नहीं तो कहीं नहीं घेपे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो, भगवान नहीं रोक सके त हमन कइसे रोकबो, तेला बता। त मरे के डर पड़े आदमी के। हव, हमन अपन मन में भ्रम करत हन, हमन अइसे करबो त हम बांच जाबो कहि। बांचन नहीं दादा, काल आही ना, त सब ल जाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे। त शिव जी ओतकी जुवार डेरी हाथ में एक ठन धनुष ल टांगे रहय गा, अउ धनुष ल धरे नहीं। हाँ, तब शिव जी कथे, धनुष ल देखत हस रे रावण? कथे, हव महाराज। ए धनुष ल जे टोरही ना, उही तोला मारही रे, कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए धनुष ल जे टोर दिही, उही तोला मारही। शिव जी डेरी हाथ में टांगे रहय गा धनुष ला। रावण बड़ा सोच में पड़ गे, ए डेरी हाथ में टांग दे ते धनुष ला टोरही ते मोला मारही कथे। रावण हल्का समझत हे ओला, डेरी हाथ में टांगे हे ते। ए धनुष ला जे टोरही ते मोला मारही महाराज, कहिके रावण कठल गे गा सही में। शिव जी ओकर हंसी समझ गे, ते कहत होबे कमान भुंजिया धनुष हे कहिके। कइसे? ए डेरी हाथ में टांगे तोला हल्का लागत हो। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? कथे कतका हे महाराज? एक धरती के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए धनुष में टांगे हो ना, डेरी हाथ में ते एक पृथ्वी के वजन हे। अब एक पृथ्वी के कहिस तहन रावण अउ कठल गे हंसई में। जब एक पृथ्वी के वजन हे, ए धनुष हा, ते ललवा जलवा गांव टेटकू बैसाखू थोरे टोरही दादा। एला टोरही त बने असन ह टोरही। कइसे? एक धरती के वजन ल कोन उठा सकही? अब एला उठाही टोरही ते बने पावरफुल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम कर ना महाराज, ए धनुष ल मोला दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए धनुष ल मोला दे दे, त ते का करबे रे एला? त ते कथस गा एला टोरही ते मोला मारही कहिके। त ए धनुष ल हम मोला देबे नी, त मैं घर के पिछोत में राखे रहूं। हाँ, अब टोरइया टोरही त आवाज करही, नानचन संडेवल टोरबे त पट ले बात हे, काड़ी टोरबे त आवाज करथे, त एकाक धरती के वजन हे, अरे धनुष ल टोरही त आवाज नी करही गा, अब आवाज करही तहन टोरइया संग झगरा करूं, अब तीन चार रापट दिही तहन प्राण छूट जाही गा रावण। देख, शिव जी हंसे लगे, मरना ल अतका सरल समझ गे रावण, मृत्यु काकर कब आही तेकर कोई ठिकाना नहीं। हाँ, कोनो बता के नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त दे ना गा धनुष ल मोला दे दे कथे, त लेग डारबे रे एला, एक धरती के वजन हे, अलवा जलवा नी सका। त दे ना गा मैं लेग जाहूं, फेर दे, एला निश्चित जगह में राखबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ा पारे, तेकर वजन बढ़ जाही दादा, तीन पृथ्वी के होही, अउ तीन पृथ्वी के होही तोर बबा नी सके उठाए ले। तीन तीन पृथ्वी के वजन ल कोन उठाही? काकरो पावर नहीं। दे ना गा मैं लेग जाहूं किहिस गा, रावण जिद्दी तो। शिव जी कथे ले धर के, एक धरती के वजन हे जी। हाँ, तरबतर हो गे पसीना में। तकपक, तकपक लेगे, लेग डारबे रे, कथे ले ना गा लेग जाहूं। हे नी? अब पसीना में तरबतर रावण अउ एक धरती के वजन धनुष ल धर के चले लग गे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। अजी चलत दसानन डोलत अवनी राम हो सिया राम। चलत दसानन डोलत अवनी राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण वो धनुष ल धर के चले जात हे, पसीना म तरबतर हो गे दादा, धरती डोले लग गे। धरती डोलिस त देवता मन बइठे रहय आसन में, देवता मन के आसन डोलत हे, ए दे डोलत हे जी, ए दे हालत हे ना, डोलत हे जी, ए दे हालत हे ना। ताली बजाओ ना वो। कहीं नहीं, ताली बजाना है, ऐसे मत कर रहा। भाई, हम कैसे कर दे? भजन सुनिए, थोड़ा अपन है, अच्छा नहीं है। ओकरे बर होथे कथा, ये ताली बजाना है, ये लौलाना है जोरदार। ताली बजा। ए दे डोलत हे जी, ए दे हालत हे ना। ए दे डोलत हे जी, ए दे हालत हे ना। देवता मन कथे आसन कइसे डोलथे यार? कथे शंकर जी धनुष ल रावण ल दे दे। अउ अगर लंका लेगे रावण वो धनुष ला ना, त लीला बिगड़ जाही महाराज। शिव जी ल कथे, यहू शिव जी बड़ विचित्र हे जी, जेला पाथे तेला गांजा वांजा पीथे, अउ जेला पाथे तेला दे देथे। अरे धनुष ला काबर दे दिस होही? अब अगर लंका ले जाही रावण, त लीला बिगड़ जाही ना, त कइसे करन कथे, चलो ब्रह्मा ल जाओ, बोलबो, ब्रह्मा जी ल बोलबो। जम्मो देवता भगवान ब्रह्मा कर पहुंचे लग गे, त ब्रह्मा लोग लइका बनात हे, ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में हे, दाई के पेट में आथे का? तोर रूहान दादा के पेट में आथे, ओकर बबा नइ बांचे, मर गे, बता दे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही हो। सृजन के काम ब्रह्मा, हाँ? अउ हमन ला ज्यादा दूसरा जीव बना दी भगवान ह। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधौरी, 8, 9, 10, अउ 10, खतम करना तमाशा ल कहा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। आ कइसे एक के दिखथे रे, त जावा जी, हम कइसे पोसत हन, तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन, कइसे? अउ कुकुर के छे ठन हो, हम कुकुर पिला गा, एक देवट में छे ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुकरी के, मुर्गी के 40 ठन अंडा एक देवट। दू देवट होगे ते 80 ठन, तीन घांव होगे 150। अउ मइनसे मन के 150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कस। सरकार चाउर ला बंद कर देतिस, बंद करो रे, नइ सकन बाबा। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नइ जुड़े। 150 कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, उही करा जम्मो देवता पहुंचे लग गे। त्राहि माम प्रभु, कथे, का होगे जी? वो तो आ धनुष ला दे देगा शंकर जी हा। कथे, कोन ला? है नी, रावण ला। अउ अगर वो धनुष ला लेके रावण लंका चल दिही, त लीला बिगड़ जाही महाराज। ब्रह्मा कथे, यहू शिव जी बड़ विचित्र हे जी, कोनो ल उटपुटांग देथे सोचे न बिचारे। अरे वो धनुष ला अगर रावण लंका ले गे, त लीला बिगड़ जाही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई तो उपाय बता महाराज, त उपाय मैं नइ बता सकंव। अब चलो विष्णु जी कर जाबो कि उही उपाय करही। भगवान नारायण के दरबार जम्मो देवता चले लग गे दादा।